लेके जाहूँ। अजी सुन ना, सुन ना। अरे का हो गे वो? कहाँ लेके जाहूँ कहिथस गा? दुर्ग भिलाई जाबे ना। मैं अउ तोर संग नइ जाऊँ। अरे त का दिक्कत हे मोर संग दुर्ग भिलाई जाए में तोला? नहीं, नहीं जाऊँ त नहीं जाऊँ। अरे त मोर में का खराबी हे तेला बताबे। खराबी? खराबी अतना हे कि गिनत गिनत थक जाहूँ। अरे एक ठन तो बता दे। बतावँव? बता ना। एकदम बेंदरा भलुवा छुछमुहा कस दिखथस। गजब बजाथे, अउ ताली बजावा। मतलब मोर बेइज्जती करा तुमन, अच्छा लगथे, अउ बजाथे यार, माँ कसम। भाई रात जगबे, आलू भांटा खाबे, कइसे रही चेहरा बता ना। रात बहुत जगई हो जाथे बहिनी हो, जाने तेकर सेती। अउ रही बात ये रीजन नहीं। हाँ। थोड़ा मोड़ा सुंदर दिखबेच करत हूँ, गवैया आदमी, कइसे? गवैया आदमी सही बात हे नहीं कि खराब दिखथे तो भाई खराब नहीं दिखे ना। तो भाई बहाना अइसे मार के फंस जाए। तैं काबर नहीं जास तेला बता ना। देख जी, मैं नहीं जाऊँ त नहीं जाऊँ। अरे तोला का के डर हे तेला तो बता। मोला ना, ये जमाना के डर हे गा, अउ मैं अपन माँ बाप के नाक नहीं कटाना चाहूँ। अरे जमाना तो मैं मना लूँ पगली। कइसे मनाबे गा? कइसे जानथस? बता ना। इहाँ ले जाबो हमन दुर्ग भिलाई। अच्छा। ठीक हे? हाँ। उहाँ का करबो जानथस? का करबो? अरे एक ठन क्वार्टर लेबो रे पगली। देख जी, मोला क्वार्टर वार्टर पसंद नहीं, मोला तो अद्धी पसंद हे, अद्धी। अरे वइसने वाला नहीं वो। त कइसने वाला? काबर शांत बइठे तेला माहौल बिगाड़थस। अरे पगली। हाँ। क्वार्टर यानी शहर में घर ला कहिथे क्वार्टर। अइसे का? वो वाला क्वार्टर नहीं, जाने? अच्छा। ये तो हो गया हमर रहे के व्यवस्था। हाँ। अब कोनो मेर कुली कबाड़ी काम देख के करबो। हाँ। नहीं तो हम तो ठाकुर आदमी, रोक के गुजारा करबो, कइसे जी? ये तो हो गया हमर रहे खाए के व्यवस्था। रही बात तोर दाई ददा के। अच्छा। तो हम उहाँ ले 2 साल बाद वापस आबो। के साल बाद? 2 साल बाद। त मैं अगुआ अगुआ बेग ला धरे धरे आहूँ। हाँ। अउ तैं काला धरे धरे आबे? काला धरे धरे आहूँ जी? हत तेरे पगली। 2 साल बाद हम वापस आबो। हाँ। है ना जी? 2 साल बाद वापस। अउ मैं बेग ला धरे धरे आहूँ। अउ ये काला धरे धरे आही जी? ओ देख, लइका लगा हाथ बड़ समझदार हे के। सुन ना। हाँ। वो लइका जब तोर दाई ददा मोर दाई ददा देखही ना। अच्छा। माँ कसम पोटार के वो लइका धर लिही। अइसे का? अउ तोर मोर लप झप ला भुला जाही। सही में? तभे कहिथँव। का कहिथस? हाँ। सही में का? देख जी, अब मोर दीदी मन जाए बोले तभे जाहूँ, नहीं फिर नहीं जाऊँ। मतलब इहो रिश्तेदारी बना ले पुष्पा। हाँ, हाँ। ले जा भैया। लगथे बल्लू का झोंके लगे जैसे लगथे पुष्पा है दादा। हेलो, मोर आवाज पीछे आथे ना? आथे? तो जाना चाहिए दुर्ग भिलाई। जाना चाहिए? आप मन से पूछत हँव ना, इधर नहीं। जाना चाहिए? नहीं? नहीं ना? हाँ। समिति वाले से निवेदन हे, एक, दू, तीन, चार, पाँच झन ला ना, वो पीछू भेजो तब समझ में आही। मोर काम बिगाड़े बर बइठे तुमन ह। मतलब किशन सिंह कुंवारा मर जाए, है ना? का कर अभी ये दाई वो जोड़ी अच्छा नहीं हे का? ठीक हे, जोड़ी अच्छा नहीं हे, लेकिन अभी बर तो बना दे भाई। मोर जोड़ी ला सबे जानत हे। सुन। जाना? जाना चाहिए? हाँ? नहीं, मैं नहीं गाहूँ, बता दे। इही गाही हे ना। नहीं गाहूँ, कौन बात? जाना चाहिए? रुसा के ना, मनाए लगही ना। जाना चाहिए? हाँ। चलो। वन। वन। ये तोला लेके जाहूँ, ये तोला लेके जाहूँ, ये तोला लेके जाहूँ, गोरी, दुर्ग भिलाई तोला लेके जाहूँ, तोला लेके जाहूँ, गोरी, दुर्ग भिलाई तोला लेके जाहूँ। झन कर बहाना गोरी कहना रे, झन कर बहाना गोरी कहना रे, सुघर जिनगी बिताबो, कर ले मोर पहिचान, तोला लेके जाहूँ, ये तोला लेके जाहूँ, गोरी, दुर्ग भिलाई तोला लेके जाहूँ, तोला लेके जाहूँ, गोरी, दुर्ग भिलाई तोला लेके जाहूँ। कोतवाल, 5 रुपया तोर दाई त 10 रुपया कोतवाल। 5 रुपया तोर दाई त 10 रुपया कोतवाल, 5 रुपया तोर दाई त 10 रुपया कोतवाल। 20 रुपया ये थानादार, 20 रुपया ये थानादार, अउ 100 रुपया सरकार। तोला लेके जाहूँ, मैं तोला लेके जाहूँ, तोला लेके जाहूँ, तोला लेके जाहूँ, तोला लेके जाहूँ।